समाइल बा कदम है बोल रहा अरे तो सोती अरे भइल गाड़ी सीता देखो गीत संगीत में हमरा से ना जुड़ाए के चाहिए पचकुल्ला सब डब सिन्हा के गाल देबो उसे ना होई बंडमरू बना दे 1 मिनट में अरे तो सोती अरे भइल गाड़ी सीता सदिया हो चल तारी चल तारी पलना अभी सदिया हो सही तू पागल हो गइल बा सही बौरा हो गइल बा मर्द सही तरह बौरा हमर बगले स्टेप हो आकी रीठ के टोला 1100 वोट से जीत गइनी जा एक बार के टोला में आप सब ऐतिहासिक मुकाबला देखिले यूनाइटेड कला मंच के द्वारा 1100 वोट से जीत गई तू तो रही तो हमार बाप रे बाप माने अब रिकॉर्ड में से विजय बन जेत कोनो तो है ना हो बबुआ घूमताली बलवा के घूमताली बलवा अभी कदिया हो असती अरे भइल गाड़ी सीता के तो दिया हो ए मलिका अब देखियो ये प्रमाण अगर इनका से अब का पूछी इनका से अब बू पर ढेला बिगल लायक नहीं थे भाई बू है बारे इनका पर ढेला हम का भी अल्लाह तो जान जाए आज यही जा जब सती रूप सीता जी के मर्यादा पुरुषोत्तम भगवान देखनी हाथ जोड़ के कहतनी कि पैर जोड़ प्रभु किन्ह प्रणाम आ पिता समेत लीन जा कहनी कि हे माता रानी रवा अकेले है वन में बिचरा प्राणी भगवान वो भोले बाबा कहां बानी ऐसे घूमल वन में ठीक नहीं है हमरो सब सीता वन में अकेले ही रहली है का जाने के हर के लेके चल गइल बुझाते नहीं ए बलिका ए जब भगवान राम कुछ दृश्य देखले बानी जब सती जी देखली कि आही दादा ई सचहु विष्णु अवतार राम हवे आ हमके पहचान रहलन उमा शंकर भारती जी बहुत बहुत भाई के पुरस्कार दिल बानी आज जब सती जी जान गली तब मन ही बोलला जाई बाड़ी आ कहत नहीं बदला अरे तो सुनी राम जी के बतिया अरे राजा कोइली काहे बबुआ सुनी राम जी के बतिया लाजा गली त ई कर जाते खाती होती हाथ खाती होती हाथ सुनी राम जी के बतिया लाजा गइली आ होई त जाचे खाती आई गली है तो खुदे जाचा गइली काहे कब त ई त जाचे खाती आई हां जाचा गइली अब तने वो जयकार बोल दी सब जयकार बोल दे ब्रह्म बोली शंकर भगवान की प्रसंग हमारे ही जा रहा था आकि भोले बाबा ना बबुआ बात रावल गइली त राम प्रभु शैलेश भैया रवा सब एकदम फोकस नहीं खेला लेकिन उनका पर एक एक बात नहीं के बतावे के रात भर में ही बुझबुझी ना फेंक देले त कहे ए जा राम प्रभु का अपन दृश्य देखले वाली बताई का भइल बा कैसन तस्बारी भइल बा का हो गइल बा आगे याद हो तो वही है अन्ना त जान जरा मुंह चोर खानी अपन तू लहदारी गई हो हो देहलो लोग सब डब सिंह हा अच्छा ते को नया लहदारी सुना
राजेश भारती बहुत बहुत रुपया पुरस्कार दिले वाले माता रानी से मिलाई से दुआरा चौगुना होखे। अब तनी खड़ा हो जा सोनाली, हमर 7 मिनट समय बाच गई।